अरे बेटा, किनो फोन आयो, किणूं बातों करे री है तू? अरे फोन किनो आयो, कोई पोणो रो फोन आयो, थारा सासू जी रो फोन आयो? नी ए मम्मी, फोन तो मारी सहेली रो आयो, मैं तो सहेली हूँ बातों करती थी। अरे बेटा, मैं तो यूं पूछती के कोई पोणा फोन करे के नी करे थारा सासू जी ने? इतरा दिन वेगा थने आयो ने, इतरा महीना वेगा, कोई फोन ही नी करे। तो कोई थारा हावरा में है तो सब ठीक है के? हाँ मम्मी, हेंग ठीक है, मैं तो मारे आई गी अठे। थने ठा है, मारा सासू जी हेंग दिन काम करावे, हेंग दिन मने केवे ओ काम कर, ओ काम कर, मने तो कोई चक ही नी खावा दे। जिण वास्ते बस मैं तो मारे आई गी फिर। ना मैं थने के दियो, मैं मारे पाछी नी जाऊला। हेंग दिन माकूं काम करावे। अरे बेटा, बीनणियों तो घरो काम हीज करेला। ने सासू जी काम भळावे तो काम तो भळाईस के। मैं तो थारी भाभी ने कतरा काम भळाऊ री हूँ, वा करे री है लाण हेंग दिन। तो काम तो करनो हीज पड़ी घरो। ने पाछो जावणो हीज पड़ी। मैं यूं करूँ, पोणो ने फोन करूँ, जको तू तार जाईजे परी काले। क्यों मम्मी, मैं अठे रेवूं, थने बोझ लागा ढूको? जको जाईजे परी, मैं तो थने के दियो, मैं मारे नी जाऊँ। यूं मने हेंग दिन थे जबरदस्ती भेजो मती, मैं मारे नी जाऊँ, मने हेंग दिन वटे काम करावे, ने मने अतरो काम करनो पसंद कोनी है। अरे कोई वेग्यो है, दोई माँ बेटियों अतरी जोर जोर कीकर बोलो हो? अरे भाई, थने कोई बताऊँ, मम्मी केवे के तू तार सासरे जा परी। कीकर जाऊँ सासरे? मैं थने के दियो, मैं मारे सासरे नी जाऊँ, मने हेंग दिन वटे काम करावे, मने नी जावणो सासरे। अरे मम्मी, अने नी जावणो तो क्यों मेलो? सवेती अटे मन जसे जटे अटे रेवा दो, पछे बाद में परी जाई। अरे बेटा, देख, छोरियों रे वास्ते पीरियों रो अतरो ही लाड प्यार हो, तकलीफ देवे। जण वास्ते सासरे जाणो हीज पड़ी के कतराक दिन अटे रही। अने मैं केवूं तू तार सासरे जा परी, हमें 6-7 महीना वेग्या आयो ने। हाँ, तो कोई घणा विया, 6-7 महीना हीज विया के। मैं तो मारे मन जसी जण जाऊँ परी, तो मैं अबे नी जाऊँ, मैं तने के दियो, अबे नी जाऊँ। अरे मारी बेन, तू हमें नाराज मती वे। देख, मैं बाजार जाऊ री हूँ, थारे कोई लावणो जको मने के दे, जको मैं लेने आई जाऊँ। अरे भाई, थे बाजार जाओ रिया, तो यूं करजो के मारे तो ये मिर्ची वड़ा लेने आई दीजो। अरे मैं केवती के थे बाजार जाओ के, तो थोड़ी काली मैना ही लेने आईजो हाथे हाथे। वाह, वाह, मारी बेन, अबार जाऊँ ने अबार लेने आऊँ मैं थारे। देखो मम्मी, मैं तो केवूं के अनोरा भाभी रो केड़ो जीव है, जको मैं भाई कनूं मंगाई, मैं के मिर्ची वड़ा लेने आईजो तो वे आई ने टपकिया पाड़े, मारी लेने आईजो काली मैना। तो घणी चाटोकड़ी है मम्मी, तने तो ठा ईस कोनी, कोई वणावे ने कोई खावे, तू तो कोई ध्यान ही नी देवे। अरे बेटा, वा वने खुद रे वास्ते नी मंगायो, काली मैना तो मने भावे, जण वास्ते वा दे के वे मम्मी जी खाई ले थोड़ी, जण वास्ते मंगाई है। रसोई में कोई भी वणावे नी, हेंगो पहला मने लाइन टेस्ट करावे, देखो मम्मी जी टेस्ट करो। आ तो रसोई में कोई भी चीज वणावे के, जको लाइन पहला मने टेस्ट करावे के देखो टेस्ट करो मम्मी जी। अरे मम्मी, मने तो एड़ो लागी रियो के भाभी थोने भड़काई दिया के नणंद बाई ने भेजो कोनी सासरे, हजे अटे बैठी है ने, जण वास्ते थे मा माथे अतरो गुस्सो करो, पहला तो नी करता। ब्याह पहला तो थे बेटी बेटी करता एक तार, ममाल जाती तो कहता के हाँ, हाँ, मने हेंगे कोनी, पासी आव, पासी आव। ने अबे थे मने कहो के तू तार हावरे जा। मने तो पक्को विश्वास है को के भाभी तने भड़काया है। अरे बेटा, वण टेम री बात अलग हती, अमे री बात अलग है। देख, थारी भाभी मने कोई नी भड़कायो, बाकी लोग है नी, वावरा बारे जाओ जणे केवे के, ई भाई थोरी बेटी कदी आया हो, पाछा नी गया, थोरी बेटी कदी आया हो, पाछा नी गया। तो लोगों रो देखणो पड़े ने, यूं ही बेटी रो घर खराब नी वेणो चाहिए। तो थोड़ी मोटी, छोटी मोटी बात तो घर में वेती रे, जे तू हमज यूं। तो मम्मी आऊं कोनी कोई, वा मारी नणंद है नी, तो वा ई नेड़ी स रेवे, जको जसे जण टेम रे आई जाए। तो मैं थने ठा है नणंद रो करूँ, नणंद रा टाबरियों रो करूँ, मैं कनो कनो काम करूँ, जण वास्ते मने मार लागे जण मैं आई जाऊँ अटे। अरे बेटा, वनो तो हावरो है नेड़ो, तो वा तो आवती रे ने जावती रे। तू तो आज 6-7 महीना विया अटी बैठी, ने पाछी जावी कोनी जण लोग कोई केवे। वा तो थोड़ी देर वास्ते आवे तो वने कोई कोई नी केवे के नेड़ो पीर है जणो आई जाए ने पाछी जाए परी। मम्मी, माऊं अतरो काम नी वेवे, थने के दियो। मम्मी, मैं यूं कहती कि अबार मारी सहेली रो फोन आयो के वा मने बुलावती कि मैं कोई कपड़ा ने बीजा ने लायो जो थने दिखावा ने मां घरे आई जे, जो मैं जाई ने आऊ री हूँ। बींदणी, ओ बींदणी, बारे आवो तो। हाँ सासू जी, बोलो तो। अरे बींदणी, थोड़ो बियाण सा रे फोन लगाई ने पो दो तो, मैं वणा ने पूछूं तो खरी हाल चाल की करे कोई। हाँ सासू जी, लगाई देवो। हेलो, बियाण सा, राम राम सा। की करो, ठीक हो? हाँ, मैं यूं केवती कि हमारी बेटी कतरा महीना विया बैठी, कोई पोवणा लेवा ने नी आवे। यूं, मैं तो होसियो कोई आवे कोनी, आ केवे के मारी नणंद रोज रोज वटे आई जाए, जण वास्ते मैं अटे आई। हाँ, आए तो खरी, वणा तो नेड़ो है पीर जको आई जाए। हाँ। हाँ, मैं ही होसियो कोई न कोई तो बात है, ती जणीस बैठी है। थे यूं करजो, पावणा ने भेज दीजो काले, जको मैं वने भेज दूं हमजाइन। अरे सासू जी, कोई वियो, बियाण सा कोई कियो? अरे बेटा, वियोण सा कोई केवे, वियोण सा यूं केवे, थोरी बेटी ने तो छोटी छोटी बातों वास्ते गुस्सो आवे। वियोण सा थोड़ो बहुत कोम बढ़ावे ने री आवे, जणो आ पीर आईन बैठ गई। तो सासू जी, अबे कोई करो? मैं तो वियोण सा ने कह दियो कि काले पावणा आई के जणो उणा हाथे वीर कर दो, पछे जावणो इस पड़ी, यूं बेटी रो घर खराब नी करीजे। अरे सासू जी, थोरी बेटी तो जावा ने तैयार ही कोनी, थे कीकर भेजो? अरे सासू जी, मैं तो यूं केवूं, यूं काम करो एक, वणा ने सुबह उठे नी, दीदी ने थे कह दीजो कि आ थारी भाभी पोछो फेरे तो तू जरा झट पहला तू झाड़ू काढ़ दे तो पोछो फेर दे। दोई जणी यूं काम करावो जणे ए मती हारे जेला। अरे बीनणी, ओ काम बढ़िया कीधो थू तो। सुबह उठती नी, यूं वेगी उठणो 4 बजे ने पछे हाथे हाथे काम करावणो, जको वा तो काले वीर बजे जावानी। बेटा, मैं थने यूं केवूं कि वा थारी भाभी वा खाटो बणावी री है, थू थोड़ा बाटा बणाई दे, रसोई में जा। अरे मम्मी, कोई बात करो या, मैं काम करूं, मैं तो पीर आयोड़ी हूँ, आराम करूं। अरे बेटा, बाटा तो बणावणा ईज पड़ी, क्योंकि मारा तो दुखी रिया गोडा, ने वा था भाभी तो वने पीर गी है, वनी बेन हुती न सोरी वी के, जण वास्ते वा पीर गी है, जको तू यूं कर बाटा बणाई दे। अरे बेटा, री बात आराम री तो आराम करन 4 दन ही आवे। 6-6 महीना कोई मायत आराम नी करावे बेटियों ने। अब मैं कोई करूँ, भाभी सा तो गिया परा पीर। बानो करे ने मम्मी ने तो कोई ठा पड़े नी। वे तो पीर गिया परा ने, हमें हेंग काम मने करनो। हमें खाटो बणायो ने बाटा बणावणा ने, पछे अतरा बर्तन नी धोवणा ने। ने हाल कोई एक हफ्तो काम करूँ जेर तो मैं तुम्हारा मैं यूं करूँ कि एक आइडिया करूँ कि इन्होंने फोन कर दूँ, अतरो काम अटे करूँ जन तुम्हारा हारे जनीस करूँ नी। हेलो, मैं यूं कहती कि मने लेवा ने आई जाइजो, जको मैं आई जाऊँ काले सुबह। अरे मम्मी, मैं यूं कहती कि थारे पावणा रो फोन आयो कि हमारा सासू जी तबीयत ठीक कोनी, जको मने तुम्हारे सासरे जाणो पड़ी अबे। वाह बेटा, जाणो पड़ी तो जाओ सा, कुण रोके? सासरे तो जाणो हीज पड़ी। ने सास ससुर तो सेवा करनी हीज पड़ी, वे ही माँ बाप है। जाओ बेटा। थे ही देखो कोई एड़ी गलती नी करनी। सोरियो है अमेरी जको घणो काम करावे तो आई ने बैठ जाए, थोड़ी थोड़ी बात माथे गुस्सो आई जाए। तो एड़ी गलती कदी नी करनी कि बेटी ने पीर में बेवाड़नी, बेटी ने पहला होसनो, हमजनो, देखनो। ने थे चैनल ने सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो।